जय सेवालाल। आज म बणारी छू दाल तडका आणि जीरा राईस। तो ये चावळेर नाम छ कोलम। दी पाणीती स्वच्छ साफ करलू छू आणि नंतर आधे घंटा सारू भिंजान रकाडू छू। आता दी पाणीती धोना की म, अबे आधे घंटा सारू रेस्ट करेन मेलदा। ढाक दू छू येन म। ई छ तुरीर दाळ, मुंगेर दाळ आणि मसुरीर दाळ। येन म स्वच्छ पाणीती धोलू छू एकदा। दाळेन धोना की अब एक ग्लास पाणी नाक दू छू। येम नाकू छू 1 चम्मच तेल, आधो चम्मच हळद। कुकरेन झाकणो लगा दू छू। गॅस ऑन करलू छू। कुकर गॅसेप मेल देरो आणि एक शिट्टी फुल आचेप वे देरो। चावळ बणावू छू। कढई वेगी छ गरम। 1 ग्लास पाणी लेरो, थोडासा घी नाकू छू आणि चवीनुसार नूण नाक दू छू। गॅस फुल करलू छू आणि एक उकळी आय दू छू। पाणीन उकळी आवगी छ। जर तमेन धोळोसो भात चावतो वे तो थोडासा निंबू नाक देरो। चावळ नाक दू जावा। गॅस फुल रकाडेरो आणि थोडासा चम्मच फिरा ले, जेणेकरून हेट चिटकेवाळो कोनी। 5 मिनिटे सारू ढाक दू छू आबा। 2 मिनिटा आंगाडी गॅस बंद करना किती म। अब देखा चावळ कसे वेगो छ। मस्त वेगो छ। बढिया वेगो छ। एकदम मोकळो मोकळो, नरमोकार शिजगो छ। बढिया। चावळ 2 मिनिट मोकळो रकाडू छू, वाफ जाय पुरती। झाकण वगाडलू छू। एकदम बारीक शिजगी छ। गॅस ऑन करलू छू आणि चावळ सारू तडका बणालू छू। 3 चम्मच तेल नाक देरो आणि 1 चम्मच जीरा नाक दू छू। चावळे नाक दू छू। संभार नाक दू छू। जीरा राईस वेगोच तयार। गॅस ऑन करू छू आणि कढई मेल दू छू दाळ तडका देन। 1 चम्मच जीरू, बारीक लसण 1 चम्मच, हरे मिरच्या नाकू छू, एक कांदा छ आणि एक टमाटा, येन मिक्स करू छू। चार पाच कढीपत्ता नाकू, तीन मिरच्या छ, मिक्स करलू छू। संभार नाक दू छू थोडा, हळद छ आधो चम्मच, खोडी छ 1 चम्मच, धनिया पावडर आणि कस्तुरी मेथी छ, मिक्स करलू छू। येम नाकू छू थोडेसे पाणी। पाणी नाक दिने की मसाला मस्त शिज जाव। तेल सुटेस्तानी मसाला भुंज नाके। तेल मस्त सुटगो छ, थोडासा वाटीम काढलू छू। येम घालू छू दाळ, मिक्स करलू छू। चवीनुसार नूण नाकू छू, 1 चम्मच गरम मसाला, मिक्स करलू छू थोडा। पण दाळ वेगी छ तयार। अब येन प्लेटिंग करलू छू। चावळ नाकलू छू, दाल तडका नाकलू छू आणि ई बी उपरेत नाक दू छू। दाल तडका आणि जीरा राईस वेगो तयार। एकच नंबर। हॉटेल सरीकच छ किरण।